रे इस पटड़ी ऊपर और पैर धरण ने। और मत नंद लाल उठाइए। के पटड़े ऊपर पैर धरण ने मत नंदलाल उठाइए। हाँ कन्हैया। सजनो, अगर श्री कृष्ण भगवान ने ठीक कहा हो और यदि ईंट का जवाब पत्थर से दिया हो तो आपके दो हाथों की ताली चाहूंगा। द्रौपदी, एक बार और कह के बता दे। और पटड़े ऊपर तू पैर धरण ने रे मत नंद लाल उठाइए। तेरा भात देण ने त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए। भात देण ने त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए। मेरे पटड़े ऊपर पैर धरण ने, पटड़े ऊपर पैर धरण ने, मत नंद लाल उठाइए। भात देण ने, भात देण ने, भात देण ने त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए। भात देण ने त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए। तू मेरा भाई है। हाँ। लेकिन भाई वाले कभी तूने फर्ज नहीं निभाए। मैंने हर समय पर आकर के तेरे फर्ज को निभाया है। तू के जाणे, के? तू के जाणे रिश्ता कैसा, तू के जाणे रिश्ता कैसा भाई बहन का हो सै। दर्शन हो जा, हाँ। दर्शन हो जा, दर्शन हो जा दोनों के, वो समय चैन का हो सै। और के भाई का, हाँ। के भाई का के? फर्ज समय जो दुख देवण का हो सै। ना भाई का, क्या? ना भाई का, हाँ। फर्ज बहन तै और अलग रहण का हो सै। ना भाई का फर्ज अलग रहण का हो सै। अरे कृष्ण कहाँ निभाया थारे, हे रे रे रे। अरे कृष्ण कहाँ निभाया था, तू अपना फर्ज बताइए। ए बहन द्रौपदी। हाँ कन्हैया। तो तेरे में वो एहसान भी याद नहीं रहे। बता, एक भी बता दे। क्या कहा? कृष्ण कहाँ निभाया था, तू अपना फर्ज बताइए। तेरा चीर द्रौपदी, चीर द्रौपदी, आहा। चीर द्रौपदी बढ़ा दिया, मेरा मत एहसान भुलाइए। तेरा चीर द्रौपदी बढ़ा दिया, मेरा मत एहसान भुलाइए। ओ, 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 ओ छलिया, ओ मक्खन चोर, ओ कालिया। के हो गया? ये तो मुझे पता था कि तू बहुत तेज आदमी है। मैंने क्या कर दिया? लेकिन आज तेरा मैंने छलियापन देख भी लिया है। लेकिन मैंने कोई गलती नहीं की है। तूने अभी अभी कहा कि तूने मेरा चीर बढ़ाया, तो मेरे पर एहसान किया इस बात का। एहसान नहीं, मैं अपने फर्ज गिनवा रहा हूं जो कि मैंने तेरे प्रति निभा रखे ना, हैं। ना, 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 फर्ज नहीं, एहसान बता रहा है अपने। हाँ, मैं एहसान बता रहा हूँ। अगर एहसानों की बातें करता है, हाँ। तो याद कर ले, मैंने भी बहुत एहसान चढ़ा रखे हैं तेरे ऊपर। इसका मतलब तूने भी मेरे ऊपर एहसान चढ़ा रखा है। तूने मेरा चीर बढ़ाया तो कोई एहसान नहीं किया मेरे ऊपर। और? बल्कि चढ़ा चढ़ाया उतारा है। तूने भी मेरे ऊपर एहसान, हाँ, चढ़ा रखा है। भूल गया? कौन सा एहसान है? सुन मेरी बात। बता। था कौन सा? ए? हाँ? था कौन सा? है था कौन सा एहसान तने, यो था कौन सा एहसान तने, अरे चढ़ा चढ़ाया तारा। कौन सा तन्ने, कौन सा तन्ने कुण सा तन्ने, कुण सा तन्ने चढ़ा राख्या, यो भेद खोल दे सारा। मारा था। कब? जब मारा था। हाय मारा था शिशुपाल तेरा, वहाँ चक्कर लग्या तुम्हारा। जान गया, मैं जान गया। जान गया। मैं जान गया, मैं तो जान गया। क्या? तन्ने पट्टी बांधी जब रुकी खून की धारा। जान गया, तन्ने पट्टी बांधी, रुकी खून की धारा। अरे वचन दिए एहसान बता रहा है रे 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 रे। अरे वचन दिए एहसान बता रहा, चला यहाँ से चाहिए। चले जाऊं? तेरी शक्ल देखना नहीं चाहती हूँ मैं। जो मांगेगी, हैं? जो मांगेगी, जो मांगेगी दे दूंगा, पर असल रूप में आइए। जो मांगेगी दे दूंगा, असल रूप में आइए। तेरे बस की नहीं है मेरा भात देना, जा सकता है। मैं जान गया कि तन्ने मेरे हाथ में पट्टी बांधी थी, तेरा वो एहसान भी याद आ गया। एहसान तो तुझे याद आ गया। लेकिन मैं तो ये कहता हूँ कि राजी खुशी से इस ब्याह को हो जाण दे, भात ले ले द्रौपदी। लेकिन अब मुझे तेरी जरूरत नहीं है। और? क्योंकि तेरे बस की नहीं है भात देना जो ये द्रौपदी चाहती है। तेरे बस की नहीं है भात लेना जो ये कृष्ण देना चाहता है। मैं इन सभी भातियों के सामने ऐलान करती हूँ। मैं इस समय भातियों के सामने ऐलान करता हूँ कि जो द्रौपदी को चाहिए वो इस कालिया के बस की नहीं है देना। जो कृष्ण देना चाहता है, इस द्रौपदी की बस की नहीं है भात में वो लेना। पक्की बात है? पक्की बात है। जो मांगूंगी वो देगा? जो मांगेगी वो मैं दूंगा। वादे, वादा कर। चुप। तू चुप। तू चुप। मेरे घर में खड़ा होकर लप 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 बोलना है? भात देना आया तू? भात देना, चुपचाप दे ले। ले। ना ऐसा मारूंगी, याद रखेगा। सुन मेरी बात। हाँ। क्योंकि पहले जैसा। क्या हो गया? मैंने पहले कहा था एक झटका नहीं झेलेगा तेरे पे। अरे शर्म कर, शर्म। शर्म? डूब के मर जाना चाहिए तेरी जैसी बहन को। मेरे जैसी बहन को? तुझे मेरे भात की जरूरत नहीं है। नहीं है चेहरे, निकल तू, निकल। मैं चला जाऊंगा। निकल। मैं चला जाऊंगा। ए तू जा। मैं जा रहा हूँ। जा। द्रौपदी, मैं चला जाऊंगा। ए तू निकल। मैं जा रहा हूँ। जा। ओ गाँव वालों, मैं आ रहा हूँ। तुझे मेरे भात की जरूरत नहीं है। नहीं है जरूरत। डूब के मर जा। अरे कम से कम मेरी शर्म ना करे तो मेरे साथ में जो भाती आए इनकी तो कर ले। इनकी शर्म कर रही हूँ जो तू यहाँ खड़ा है। ना तो क्या करती? ना तो बावल मिलता। बता। दिखे पहले जैसा, हाँ, हाँ। पहले जैसा, हाँ। पहले जैसा रूप किया है, पहले जैसा रूप किया। हेलो। मेरे खुले बाल देख ले। ओए, ज्यादा कोन्या, हाँ? ज्यादा कोन्या टाइम, तू पूरे मेरे हुए सवाल देख ले। अरे जान गई, मैं तो जान गई। अरे जान गई, दिख जान गई, कंगाल यू जग में जान गई, कंगाल तू जग में क्या कंगाल देख ले। घाटे में। अच्छा। तालियों से इसका घमंड दूर कर देना बस। और घाटे में, और घाटे में रह जागी भात की, तू तो करके टाल देख ले। घाटे में रह जागी भात की, तेरा ना चाहिए धन माल देख ले। ना चाहिए तेरा, ना चाहिए धन माल देख ले, मत पाछे पछताइए। साफ साफ, साफ साफ कह दे बहना, तन्ने भात कौन सा चाहिए? साफ साफ कह दे बहना, तन्ने भात कौन सा चाहिए? पैसे धेले की जरूरत होया करती है, तेरे खातर लेकर के आया हूँ। ले, अपना मुंह भर ले और ये भात ले ले। पकड़। मांग लाया भिखमंगे। क्या करूं, मेरा काम मांगने खाने का है। एक काम कर। हाँ। इन पैसा नै ना तू ही अपनी जेब में दे ले। ले पकड़। तुझे नहीं चाहिए? मुझे नहीं चाहिए ये। अरे मुझे पता है तू धन माया की भूखी है, तेरे खातर लेकर के आया हूँ। धन माया? हाँ। क्या चाहिए भात में? क्या चाहिए? ना हीरे चाहिए, ना मोती चाहिए। और? ना अशरफियां चाहिए, ना पन्ना चाहिए, ना जौहरी चाहिए, ना ये पैसे चाहिए। मन्नै तो ऐसा भात चाहिए जिसने कभी आज तक मांगा नहीं हो। सोच ले अभी। जो तू मांगेगी वो दे करके जाऊंगा, एक बार कह के बता दे। सुन तो मेरी बात। अरे तीन वचन रे, तीन वचन। के? हाय तीन वचन, दिख तीन वचन, भर दे छलिया, हाय तीन वचन, भर दे छलिया, ना मांगू हीरे मोती। एक वचन, मेरा एक वचन, मेरा एक वचन पहले दे दे, ना छोड़ूं भाण फिरौती। अरे दोनों ने वचन दिए, फिर खड़ी भात पे रोती। तेरा मेरा, हाँ। तेरा मेरा दोष नहीं, यो समय सराहन होती। तेरा मेरा दोष नहीं, समय सराहन होती। 18 क्षौणी दल का पियो, हे रे रे रे। 18 क्षौणी, 18 क्षौणी दल का पियो, मन्नै भैया खून पिलाइए। ए द्रौपदी, ये कोई भात लेने का तरीका है तेरा? क्या हुआ? तुझे पता है तूने क्या मांगा है? कैसे थक गया तू अभी से? तुझे पता है तू 18 क्षौणी दल किसे कहा जाता है? अच्छे से जानती हूँ, जब ही मैंने मांग लिया। तुझे नहीं पता 18 क्षौणी दल किसे कहा जाता है? तुझे पता है? अच्छी तरह से पता है। बता, तू बता। इधर देख, खड़ी हो। ये जितने भी रथी महारथी दिख रहे हैं, हाँ। जितने भी ये एक से एक योद्धा महायोद्धा दिख रहे हैं, हाँ। ये सामने कुछ गधे घोड़े खच्चर खड़े हैं, हाँ। ये सारे के सारे यहाँ से लेकर के वहां तक और वहां से लेकर के यहाँ तक, ये सारे के सारे तेरे भात में आते हैं। ये सारे मरेंगे? इनमें से कोई भी नहीं बचेगा द्रौपदी, तबाही हो जाएगी। ये अंकल भी मरेंगे चश्मे वाले? ये सबसे पहले मरेंगे। यो साउंड वाला भी मरेगा, यो ढोलक वाला सबसे पहले मरेगा, कोई नहीं बचेगा। मर जान दे। हैं? मर जान दूं? मर जान दे। लेकिन द्रौपदी, जो तेरे लिए सबसे दुख की घड़ी है, क्या? जिन्हें तू सबसे ज्यादा प्यार किया करती है, ये तेरे पांचों पांडव भी इस भात के अंदर आते हैं, तेरे पांचों पांडव भी नहीं बचेंगे। हैं? ये पांचों पांडव भी नहीं बचेंगे, कोई नहीं बचेगा। मर जान दे। मर जान। पांचों पांडव भी मर जाओ। मर जाओ। तुझे कुछ नहीं चाहिए? कुछ नहीं चाहिए मुझे। लेकिन द्रौपदी, मेरा खप्पर चाहिए सिर्फ। एक मेरा आखिरी सवाल सुन ले। क्या? जिसे तू सबसे ज्यादा जी और जान से ज्यादा चाहा करती है। कौन? जो हमेशा तेरे दिल के करीब रहा करता है, तेरे दुख सुख में काम आया करता है। कौन है? अरे द्रौपदी, वो तेरा भाई कृष्ण भी नहीं बचेगा। हैं? मैं भी नहीं बचूंगा। तू भी मरेगा? मैं भी मरूंगा। सच्ची? हाँ। मर जा। सब मर जाओ। तू भी मर जा। फिर भात कौन भरेगा? पहले भात दे के मरिए, बेशक मर जाओ बाद में। अच्छा? हाँ। सज्जनों, एक बोल के कारण, एक वचन के कारण यदि श्री कृष्ण भगवान ने सारा मामला सुलझा दिया हो, तो आपकी ताली चाहूंगा मेरी बात सुनने के बाद में। तेरी फिरौती का, हाँ, हाँ। तेरी फिरौती का पता नहीं था, तेरी फिरौती का पता नहीं था। 18 क्षौणी दल का पियो, हे रे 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 रे। 18 क्षौणी दल का पियो, मन्नै भैया खून पिलाइए। पांचों पांडव। हैं? और पांचों पांडव, पांचों पांडव और कृष्ण पे क्या? रहम द्रौपदी। पांचों पांडव और कृष्ण पे रहम द्रौपदी खाइए। ओ कन्हैया, हाँ। ये नहीं हो सकता। क्या नहीं हो सकता? ये फिरौती मैं हरगिज नहीं दे सकती। तो मैं भी ये वचन हरगिज नहीं दे सकता। तू अच्छे से जानता है कि पांचों पांडवों के बिना मेरा खप्पर खाली है कन्हैया। तू भी अच्छे से जानती है, तू भी कोई पागल नहीं है। तेरी फिरौती का हाँ? पता नहीं था, तेरी फिरौती का पता नहीं था, मारी चोट कुल्हाड़ी। धुर ते रीत, धुर ते रीत चली आई, ना फिरौती लई निराली। छयों के, के? तुम छयों के, हाँ? तुम छयों के, के? बिना कन्हैया, तुम छयों के, हाँ? बिना कन्हैया खप्पर रह जा खाली। कलयुग में, बोल्या कलयुग में। क्या? अरे कलयुग में हाँ। भरवा दूंगा, तू सबर राख पांचाली। कलयुग में।